कोंडागांव म नकली वर्मी कंपोस्ट खाद बनाए अउ बेचे के मामला ल लेके भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा करिन धरना प्रदर्शन। प्रदेश के गोठान मन ले नकली वर्मी कंपोस्ट बना के किसान मन ला बेचे के विरोध म भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन कोंडागांव म जिला कलेक्टर मुख्यालय के सामने में धरना प्रदर्शन करिन। प्रदर्शनकारी मन ला संबोधित करत भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी ह किहिन कि प्रदेश में जब ले कांग्रेस के सरकार आए हे, तब ले किसान मन ला ठगे के कोशिश करे जात हे। इहां तक कि वर्मी कंपोस्ट के नाम में घलो खराब खाद किसान मन ला बेचे जात हे। छत्तीसगढ़ में वर्मी कंपोस्ट खाद का निर्माण स्व सहायता समूह के द्वारा कराया जा रहा है और समूहों को छला जा रहा है। समूह के साथ साथ सबसे बड़ा छलने का काम, ठगने का काम हो रहा है तो छत्तीसगढ़ के किसानों के साथ हो रहा है। पूरे छत्तीसगढ़ में सरकार का ये निर्देश है कि प्रति एकड़ में एक बोरा यूरिया, एक बोरा डीएपी के साथ अनिवार्य तौर पे तीन बोरा वर्मी कंपोस्ट किसान को लेके जाना पड़ेगा। ये दबाव सोसाइटियों में दिया गया है और वर्मी कंपोस्ट का हालत इतना खराब है कि लोग लेकर जा रहे हैं और जहां उसका छिड़काव कर रहे हैं वहां पे खरपतवार उग रहा है, तो फसल नष्ट हो रहा है, खराब हो रहा है। लेकिन सरकार का दबाव इतना ज्यादा है कि अगर वर्मी कंपोस्ट किसान नहीं ले जाता है तो उसे यूरिया और डीएपी भी नहीं दिया जा रहा है और समूह के लोग भी परेशान हैं। और खाद, अगर गोबर खरीदी सही प्रॉपरली आंकड़े नहीं दिखाते तो सचिवों को सस्पेंड किया जा रहा है। इस तरह का अत्याचारपूर्ण सरकार छत्तीसगढ़ में चल रही है, उसके विरोध में छत्तीसगढ़ में किसान मोर्चा के द्वारा प्रत्येक जिले में ये प्रतिबद्धता खत्म किया जाए। किसान को जो आवश्यकता है यूरिया और डीएपी ले, वर्मी कंपोस्ट का जो फर्जीवाड़ा छत्तीसगढ़ में चल रहा है, उसके विरोध में आंदोलन और धरना प्रदर्शन का कार्यक्रम पूरे छत्तीसगढ़ में चलाया जाए। उहें, बस्तर के पूर्व सांसद दिनेश कश्यप ह किहिन कि किसान मन ला नकली खाद बेच के ओमन के फसल ला भी नुकसान पहुंचाए जात हे, उहें किसान मन के पइसा के नुकसान घलो करे जात हे। भाजपा ह ये मुद्दा ला आगू जाके जरूर उठाही अउ विधानसभा चुनाव में जनता ला ये मामले में सचेत करे के कोशिश करही। ए बेरा में पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच में हल्का झूमा झटकी घलो होइस हे। एखर बाद भाजपा कार्यकर्ता मन जिला प्रशासन ला ज्ञापन घलो सौंपिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।